इक कोई कुड़ी ही, ओह्दी उम्र कोई 30-32 साल उम्र होई दी ओह्दी, पर ओह्दे घरै आह्ले ओह्दा कुतै ब्याह् नेईं करा दे। उस कुड़ी गी टैंशन होई दी, भाई, मेरी इन्नी उम्र होई, घरै आह्ले मेरा ब्याह् निं करा दे। उन्नै आखेआ, "मिगी कोई स्कीम लानी पौनी, नेईं ते इ'यां मेरे घरै आह्ले मेरा ब्याह् निं कराना।" ओह् दूए दिन सवेरे उट्ठियै अपनी माऊ कोल गेई ते अपनी माऊ गी आखन लगी, "मां, मां, मिगी रातीं रोज खाब औंदा, कोई मुड़ा मिगी नसाइयै लेई जंदा।" ओह् कुड़ी दी माऊ गी बी टैंशन बड़ी, उन्नै आखेआ, "नौजवान कुड़ी कुतै सच्चें गै निं नस्सी जा।" उन्नै कुड़ी दे प्यो कन्नै रातीं जिसलै प्यो दा घर आया, ओह्दे कन्नै गल्ल-बात कीती ते तौले गै उन्नै रिश्ता-रुश्ता दिक्खेआ, कुड़ी ब्याही देई ओड़ी। कुड़ी ते चली, पर कुड़ी दा इक लौह्का भ्राऽ बी ऐ हा, ओह्दी बी उम्र कोई 26-27 साल होआ दी। उसी टैंशन पेई, उन्नै आखेआ, "दीदी ते चली, ब्हाना-ब्हूना मारियै, हून मी केह् करां? मेरा बी इ'यां ब्याह् निं कराना इ'नें, जिन्ने चिर मी कोई स्कीम निं लाई।" ओह् दूए दिन सवेरे उट्ठियै अपने प्यो कोल गेआ ते आखन लगा, "डैडी, डैडी, मिगी रोज रातीं सुत्ते दे खाब औंदा, कोई कुड़ी मिगी नठाइयै लेई जंदी।" ते ओह्दा प्यो आखन लगा, "हरामजादेआ, एह् कम्म निं करी पवेआं, जे कुतै पुलिस आह्ले दे हत्थ चढ़ी जाना ते उ'नें मारी-मारी तेरे पास्से सजाई देने।"